जाने कहाँ से एगो घर में कलाबी ना गइल बिया आवते अपना मरद के चबा गइला एगो पेट ले बिया कहत या कि उनकरे ह हमरा तो जाना था ना कि कोनो के रखले बिया आ ओकरे हवे आई कहत या ना कि ना हमारे मरद के निशानी हवे मारी लाते से कि भाते फेंक दीहन जानते नहीं खी हमरा के जाहो गुण बनावा की छोट बनी न तो ऐसा सासत करती न तहार कि सासो आ ननद फेल हो जाइत लो अभी बुझत का बड़ी हमरा के आ दीदी जी कुछ बोलत है नहीं लाते से ना कि भाते फेंक दीहन राणो इनकरी अब का कही हम का हो अक्का जी दीदी जी ये बताई रहूँगा मने सास ननद के फर्ज हम अदा करी छोटो के अरे ना बताई ना हो का करबू जान तड़ू पहले वैसा ना रही लेकिन मर गइला से ना भैया जी के तभी ऐसा भइली भैया जी के मर गइला से रौरा कहतनी आ हमरा त जाना त न कि कोनो के रखले बिया और राती में बुला के चाहे जाले न काम करे बहरी त उन्हें चल जात होई ओकर संगे के जाना त उनकरा के दिन भर दुआरवे ना रहेली कि घरवा कब उनकर गोड़वा रहेला अब पहले तो घर में रहत रही अब तो दिन भर दुआर ही ना गोरले रहत रही खाली खाए के बेर घरे हतार के निशानी हवे त हम ना ये तू करब ई ना कर मन तो करता न कि सही बताते न झूठा धके घिसेरा के फेंक दी घरवा के बाहर सुना ना अभी तो मान ले कि पेट ना जानत रहला हां आ ओकरी वजह से अब पेट ओट जना लगल बा कौन का कहिया सब गोतिया याद में हमनी के नाम ना हसावल जाई जी नाम हंसी की नामे नाके काट ली सब की अभी मान ली कि अभी चाची जी के घर ले बात गइल बा आ जानत नहीं कि चाची जी के कि केतना ए तू हई केतना आग लगावन हई एगो में दू गो में के जोड़ के आ सब पर सब दिन हमरा से पूछत रही दुआरिया पर रहती है गुनी न भरी घूमे त पूछत रही कहो कन्या आ तार गुतिनिया के का भइल त हम कनी का भइल बा आ त पेटवा काहे उतना निकल त हम कनी कि चुप रही जा उ खइले रही तब न छिपा के लेके आइनी लेकिन का कर को घर छिपाई आदमी बाक दीदी जी जानता नहीं हमरा से पूछुई ना कि का हो तारा गोतनिया के काहे उतना पेटवा निकल हम कनी के आज जानते बनी कि एगो होला ना और मोटाए के कि मर्द मर जालन तब आदमी मोटाला आदमी के देही पर रोहानी चढ़ेला तो उहे मोटा तरी अब हम का कहीं छुपावे खातिर के अब उनका घर में से निकले नहीं खे देवे के ठीक नु घर ढेर अति करिए ना तो ओकरी वजह से उनका के ई बता देवे घर में से ना निकल तो बैठा के उनका के खेबू अब का घर ना काम नहीं का घर बाहर काम ना करी काम करत हमनी के बाहर के काम कर ली कौन मजे के सास बड़ी की हमनी के ई रही कि हां काम करतरी सब बाहर अभी बताब हम ये सोचत हनी कि अब उनकरा के लेके चलब जी कि उनकरा के बानी लेके चलब जी को सुनी इहां के बानी ना त इहां से हम कह देतनी कि जी देखिए हां यही बात बा कि त उहे घर में रहिए ना त हमनी के घर में रहल जी भैया जी तई जा है नहीं की ठीक है कहत लेकिन हमरा त ई चिंता यान बेटिया और बिया उ सुनी त का कही मान ली कि हमनी के घर में एगो ननद बड़ी आ उनकरो तो शादी पैथू पड़ता कि नहीं खे पड़त रे बताई आयल रिश्ता हाथ से निकल गई कि ना निकलिए जाई काहे से निकल जाई कि कोई कही कि ऐसा नक्षत्र के कर में कोई बैसन के घर के बियाह शादी करी बताओ बुढ़ा के लेके एकदम बड़ हो के इनकर एकदम नजर में लाज नहीं खे लाज है मैं घोर के पी गइल बड़ी मत समझाइए हम ही जाता नहीं प्यार से उनकरा के समझाई हम इनकर से कह देता नहीं ठीक न कि देखिए हई हई बात बाटे मान ली कि इनको कान में डालल जरूरी ना बाजी कि आज एक आदमी कहता कल 4 आदमी कही आ कहन कि तहनी के हमरा से ना बतैलू स हां गाल में हुरा करत रहा उहो न हुरा करेली हां उनकर से प्यार से पहले तो जाना तक इनकर के रखले बड़ी और के जन भगवान जान अच्छा ठीक बा ए दीदी जी हम जातनी उनकर तनी चाची जी के आटो पहुंचा दी ठीक ना जा पहुंचा दे पहुंचा के आओ तनी हम इहो ठीक है न कहतड़ी बताव इनकरा ऐसा कर्म करे के चाही आ सच सच पूछलो पर नहीं न बतावत कि हां के कर हटे बताइयो देती तब आदमी कहतन कि ज्यादा बता देली घर के इज्जत घर ही बाटे अपन कैसा कोनो उपाय आदमी क के हो खा देता चाहे कुछ कोनो उपाय करतन देखो भगवान तो हमर माथ मांग छीन ली है ना लेकिन ई लोग हमके सोचत रही जा कि घर से बाहर हो जा हम लेके जाए हैं तो ना पेट में दूसरा कोई के का कहला में बटे तू जाना तड़ू नु देखते न पूछी अभी 2-3 महीना होते बा भैया के मुंह अल्लाह ताला कनिया कि छोटो को कि ई दूसरा के होवे अरे दूसरा के हम माने हमारा अभी माथ अथु गोइल हवे हम अभी दूसरा से जातनी फंसे ना हो तू जाना तड़ू नु बस सही बात कहल है कि मर्द मर जाला तो 17 को प्यार आवेला जिकर मुंह ना खोले के उहो खोल देला कि हम फलानी हो जाई कोइली का करू जे हमर बिगड़ गेल बा त केहू न कुछ कह देता टे खोले वाला का रोकल बा
अब हम का के करी का माने जहर कहता, मार खा के के का खत्म कर दई एगो उहो के त निशानी दे के गोइनी हे भगवान जे जैसन करता वो करी आगे आवे हम करी त हमरी आगे आवे ई लोग ओसे करे का त न भैया लोग आगे का आवे तारा आगे के ये ना बा घर अब हमारी आगे का थरिया छीन के फेंक दिलिए खाना ना खा दिलिए कह तड़ी की के? जो खाए खातिर तू बड़ी आई कि घर में से निकल एगो तो कहीं के ना का औलाद ले ले बड़ी पेट में ई कुल कहे वाला ऐसे बात कहतड़ी नहीं। उनकर हाई हाई मजाल तू एका कमा के धैले बड़ी कि भैया कमैले बड़न जा जे दो नतरवा अब तू जानो कर हम जोर मार खा के मर जाए काहे के मर बुआई बा जवन का होई एकर का होई भैया के निशानी बाटे अपन तू रखी है सहे के पड़ता नहीं तो हम साथी अपने घर द्वार न चलेते अपनी माई बाप के काहे के मैं किया जेबू ए जी भैया के निशानी अरे भैया जो भी का बाटे जब मुझे नहीं खता हमारे से का बाटे ठीक बा हम जाता नी नु कुछ को हम मती की ना कहत हम ना रहली है, कुछ ठीक काम ना? भाभी ना ना तो कह पूछी हम ना। आपके गोड़े हाथे परता नहीं मत ना ना तो हम हम जोड़ना तो तो बड़ा हम ना काम कोई ले कुछ ऐसे सबके घर परिवार मिली तब न एगो ये तो बिया बेचारी की दुख दरी दर पूछ का हो महारानी हां एजा बैठ के का करत रहो धके झटो ना घिसी रही है जानत नहीं खो हमरा के हां एजा बैठ के महारानी ये खाए खातिर आई बड़ू हमनी के नाम हसवाओ तरू हे भगवान। हां अरे ए कौन के हो अरे भाई के हवे हो दूसरा के नाम हमार भैया जी ऐसा ना बदनामी रहलन न ठीक करो। नो हमार भैया जी बड़ी सीधवा रहलन बहुत लोग के अरे भाई रे हम जानते नहीं हम जानते नहीं हां अरे माई कि हम जानते नहीं कि तहार कुल खेला अभी तारा अब का पाई हम जहर मार दे दम जान मार ना तारे के घर में से निकाल भाव कुल बर्तन धइल बा चल के धो न त अरे बाप रे जानते नहीं खू हमरा के ई जनी हां कि दीदी जी हई दीदी जी ले चढ़ के हम ठीक नु हमरा के नु अरे माई रे माई गइल बाटे ए तू न त करत न तो धर की हला जा यही पेटा मर जाओ मत मारा जा हमके भले खाए के मत जा हम कुल काम कर चल तब की ना चल अरे बाप रे बाप चला अब तारा के हम बतावत हनी इतना बढ़िया से बतावत नहीं ना कि का कहे के मैं तार रंगदारी ना और रामलीला कल छूट जाला जानत नहीं खु अभी हमरा के रोज रोज घर में कुछ देखा के नहीं आई रौरत बुझाता कि कपारे हाथ पड़ल बा घर ले निकलत नहीं बाहर तो घर आवे कि मने नहीं के करत जानी का घर हम आई देखत है कि तो जाने दिन रात खाली कर कर हट कइले रहत और एगो उ भी है कि 4-5 महीना मुआला ना भइला एगो औरी हम देखत नहीं कुछ औरी देखत नहीं की देखे के सामान ही आ गइल बा अभी देखे के बात मत बतिए जानी ओए तम कह खातिर वसे आई नहीं अजी एकदम नाकी चली होने तो ई बताई घर में कुल का करत नहीं रोरा अरे हम क्या करते हैं हम क्या करते हैं काहे ओकरा लगी सर के बैठ के बतियावत नहीं देखलो ना अब देख अरे हमरे खाली बड़ा से ना बतियले हो खब बताओ हो का? भैया जी के मरले अभी एतुआ ना बीतल सालो 6 महीना ना बीतल आ ओकरी बात से ही ना लो घर में रंग लीला ए तू करत अब लो समझावा इनका के भैया जी तेल। पाछे रंग लगावत लो बताओ तारे से बढ़िया बिया बताओ तो तारा के छोड़ काम करे बजाय तो ये बताई काहे के ओकरा लगे सट के बतियावे नी हां काहे ओकरा लगे बैठे नी रौरा हमरा तो जना कि तना कि जनो का पेट में बना रौरे हवे अब झूठा के लगलो हमारे ऊपर कलंक लगावे बताओ हम ऐसा कुल काम कर सकी ना अब कलंक लगावत नी कि जौन बात सही कहत नी तौने कहत नी देखी साज के आंच बहुत लागेला अगर उरा ना कइले रहती ना ते तना छनकती ना मर खइया बाछी नी हो हम कुछ नहीं है ठीक ना ओकरा के मारे के भगे देब के बाद बगे द जा बुझाइल ना हम चाहते कि घर में सो निकल जा अगर रौरा हमरा से प्रेम करत हो कब घर हमरा के मेहरारू मानत हो कब तो रौरा घर में से ओकरा के निकाल देब कि तो उहे घर में रही ना तो हम ही रहम बता दे तनी अना तो रौआ ओकरे के लेके खुशी रही हमरा के हमरा नहीं पहुंचा दी अरे हम काहे के ओकरा के लेके खुश रहम बताओ तमरे तोरा से ना शादी भइल बाटे तबे ना ओकर लगे सट के बैठ के बतियाव तनी आ ओकर के तू करतनी अच्छा आज के बाद तू देखिए ओकरा के ना हम ठीक ना ओकरा के मार के बगे दे बुझाइल हम आराम तक का कोई असन गांव घर के कि मारा ताटे भौजी के ओकर भाई मुगल दो का कहिए सा जौन कहले बिया तौने ना भोगतिया जे जौन करेला वैसने ओकरा संग कराला ठीक नु आ तो जाके ओकरा के झोटा धके निकाली हम नहीं की जानत कुछ हो आ तबे हमरा लगे सटम ना त मत सटम झूठ सच के हमारा ऊपर कलंक लगावती हम कुछ कहला ही नहीं कि झूठ खानी हमारा क्या के लागल कहे रुक जो करा के मार के बेरा बगई दिए देता नहीं कुल कहानी खत्म हो जाता टे नमस्कार प्रणाम
हम सविता मौर्य पूरा भोजपुरी समाज के गोड़ छू के गोड़ लागतानी। नमस्कार प्रणाम, हम शिवांगी राय, आप सभी भोजपुरी समाज के गोड़ छू के गोड़ लागतनी। और हमनी के ई जौन भी देखौनी है जब वीडियो में सब चीज काल्पनिक रहला, लेकिन ऐसा समाज में होला और ओकरा के एथो ना माने के चाहिए और ओकरा पे गलत इल्जाम ना लगावे के चाहिए, ना समझे के चाहिए। हम नमस्कार प्रणाम, हम खुशी गोड़ चुके गोड़ लगतनी। आई वीडियो अच्छा लगे तो दिल से लाइक करब जा, शेयर करब जा, सब्सक्राइब करब जा आ कमेंट बताब जा कि वीडियो कैसन लागल है। यही वीडियो से लेते हैं विदाई, अगला वीडियो में फिर मिल जाए, तब तक बाय बाय।